जी नाज़रीन, बिल्कुल सेवन शरीफ में हज़रत कलंदर लाल शहबाज के उर्स के हवाले से सकाफ़त खाते बरां हिन वक्त शहबाज अदबी कॉन्फ्रेंस राग रेहान की महफ़िल जी मुनक़िद कई हुई। अचो तो मौजूद शहबाज अदबी कॉन्फ्रेंस में नालेवार लेखकन अदीबन से गाल बोल कयूं तो उन्हनि जो छा चवण आहे। सकाफ़त खाते कोशिश कई है, तलीम कान कोशिश कई है। जीअं लाल सिंह कलंदर सिंह शहबाज सिंह जो 771 मेलो तमाम शहनशाह नमूने से मल्हायो वञे। तव्हांखे ख़बर आहे त 2 साल खनि कोरोना थी गुज़री, उन खां पोइ साल मेलो थिए थो नथो थिए, त अहिड़े नमूने सां माना मेलो न बंदो हुयो। हिन साल छाकाणि जो मेलो पंहिंजे उरूज ते आहे ऐं पब्लिक जो तइदादु ज़ाइरीन जो तइदादु पंहिंजे उरूज ते आहे ऐं कल्चर डिपार्टमेंट जी पूरी कोशिशि रहंदी त ज़ाइरीन जी हर नमूने सां ख़िदमत कई वञे। सेवण ते हिकिड़ो आलीशान सेमिनार थियणु खपे, जंहिंमें सेवण जे कलंदर जी आमद उन वक़्तु सेवण जी कहिड़ी सियासी पोज़ीशन हुई, सिंध जी सूरत हाल कीअं हुई। आउं सम्झां थो त कल्चर डिपार्टमेंट खे आउं गुज़ारिश कंदुसि त सेवण सदियुनि खां हिकिड़ो सेमिनार कयो वञे, जंहिंमें कलंदर शहबाज ऐं सेवण जे क़दामत बाबति मक़ाला पढ़िया वञनि। कायनात जे अंदर ही जो सिंध सरज़मीन जो ख़तो आहे, इते यूनिक शयूं पैदा थियूं आहिनि जिन पूरी दुनिया में अमुन इंसाफ़ ऐं उन सां गॾु ॿियनि शयुनि जा पैगाम ॾिना आहिनि। ऐं सम्झां थो त कलंदर लाल शहबाज जो जेको तरीक़ो आहे इहो पूरी दुनिया में हिकिड़ो यूनिक कलंदरी तरीक़ो आहे, जंहिंजो पैगाम इंसानियत आहे, जंहिंजो पैगाम हक़ आहे ऐं जंहिंजो पैगाम सच आहे। मुझे समझ में अड़ी अदबी कॉन्फ्रेंस की तमाम घनी अहमियत है। उन जो सबब यो है जो असां सिंधी मानू पांजे तारीख़ का तमाम घणो ये खणी चइजे त अञा जेतिरो असांखे सुजाग हुजणु खपे ओतिरा असीं न आहियूं। ही अदबी कॉन्फ्रेंसूं सिंधी माण्हूअ खे पंहिंजे तारीख़ सां रूशनास कराईंदियूं ऐं सुजाग कराईंदियूं। मुख़्तलिफ़ तहक़ीक़ी मक़ाला पेश थी रहिया आहिनि ऐं मां बि लाड़काणे मां आयो आहियां त कलंदर जो जेको रक़्स जी फ़लसफ़ो आहे उन जी शुरूआत कीअं थी आहे, उन जो मक़सदु छा आहे ऐं उन सां गॾु असां उन सां इंसाननि में जेका ट्रांसफॉर्मेशन आहे मुआशरे में समाज में जेको ही शिदत पसंदी अॼु जे लिहाज़ सां ख़ासि करे आहे, उन्हनि खे असां कीअं ख़तमु करे सघूं था। कैमरामैन मज़र अली सां गॾु अज़ीम बारी जो KTN न्यूज़ जामशोरो।